या रब्बी लकल हम्दु कमा यंबगी लिजलाली वजहिक व अज़ीमि सुल्तानिक। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन। इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन। अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिअन्नी अशहदु अन्नका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल अहदुस समदुल लज़ी लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। आमनर रसूलु बिमा उन्ज़िला इलैहि मिर रब्बिहि वल मुअ्मिनून कुल्लुन आमन बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि ला नुफ़र्रिक़ु बैना अहदिम मिर रुसुलिहि व क़ालू समिअना व अताअना गुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर। ला युकल्लिफ़ुल्लाहु नफ़्सन इल्ला वुसअहा लहा मा कसबत व अलैहा मक्तसबत। रब्बना ला तुआख़िज़ना इन नसीना अव अख़्ताअना रब्बना वला तहमिल अलैना इस्रन कमा हमलतहु अलल लज़ीना मिन क़ब्लिना रब्बना वला तुहम्मिलना मा ला ताक़त लना बिहि रब्बना वला तुहम्मिलना मा ला ताक़त लना बिहि वअफ़ु अन्ना वग़फ़िर लना वरहमना अंत मौलाना फंसुरना अलल क़ौमिल काफ़िरीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। हस्बुनल्लाहु व निअमल वकील निअमल मौला व निअमन नसीर। रब्बना अलैका तवक्कलना व इलैका नबना व इलैकल मसीर। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका नस्तगीस। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका नस्तगीस। या ज़ल जलालि वल इकराम। या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन इरहम अला हालिना वला तंजुर इला सुइ अमालिना। अल्लाहुम्मा इन्नका अफ़्वुन तुहिब्बुल अफ़्वा फ़अफ़ु अन्ना। अल्लाहुम्मा इन्नका अफ़्वुन तुहिब्बुल अफ़्वा फ़अफ़ु अन्ना। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फ़िर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। अल्लाहुम्मा अरहम अला हालिना वला तंजुर इला सुइ अमालिना। अल्लाहुम्मा अरहम अला हालिना वला तंजुर इला सुइ अमालिना। नस्तग़फ़िरुका व नतूबु इलैक नस्तग़फ़िरुका व नतूबु इलैक। रब्बना फ़अतरफ़ना ज़ुनूबना रब्बना फ़अतरफ़ना ज़ुनूबना फ़अग़फ़िर लना वरहमना फ़अग़फ़िर लना वरहमना इन्नका अंतल गफ़ूरुर रहीम। अल्लाहुम्मा अरहम अला हालिना वला तंजुर इला सुइ अमालिना। अल्लाहुम्मा तहिर कुलूबना व हस्सिन फ़ुरूजना वग़फ़िर ज़ुनूबना। अल्लाहुम्मा अस्तर औरातिना व आमिर रवातिना वग़फ़िर हौबातिना व तक़ब्बल तौबातिना व तक़ब्बल तौबातिना व तक़ब्बल तौबातिना। रब्बिरहमुमा कमा रब्बयाना सगीरा रब्बिरहमुमा कमा रब्बयाना सगीरा रब्बिरहमुमा कमा रब्बयाना सगीरा। अल्लाहुम्मा इग़फ़िर लना व लहुम या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा इग़फ़िर लना वरहमना इन्नका अंतल गफ़ूरुर रहीम। अल्लाहुम्मा अजिरना मिनन नार अल्लाहुम्मा अजिरना मिनन नार। अल्लाहुम्मा आतिक रिकाबना मिनन नार अल्लाहुम्मा आतिक रिकाबना मिनन नार। अल्लाहुम्मा इन्ना नसअलुकल जन्नतल फ़िरदौस बिग़ैरि हिसाब। अल्लाहुम्मा इन्ना नसअलुकल जन्नतल फ़िरदौस बिग़ैरि हिसाब। अल्लाहुम्मा इफ़्तह लना अब्वाब रहमतिका। अल्लाहुम्मा इन्ना नसअलुका मिन फ़ज़लिका। अल्लाहुम्मा इन्ना नसअलुका मिन फ़ज़लिका। अल्लाहुम्मा इन्ना नसअलुका फ़िअलल ख़ैराति व तर्कल मुनकराति व हुब्बल मसाकीन। अल्लाहुम्मा इन्ना नसअलुकल हुदा वत्तुक़ा वल अफ़ाफ़ वल गिना। अल्लाहुम्मा हदि अइम्मतना व उलात उमूरिना। अल्लाहुम्मा ला तुसल्लित अलैना मन ला यख़ाफ़ुका फ़ीना व ला यरहमुना। या क़ाज़ियल हाजात इक़्ज़ि हाजातिना व हाजातिल मुस्लिमीन। या शाफ़िल अमराज़ इश्फ़ि मर्दाना व मरदल मुस्लिमीन।
أذهب البأس رب الناس واشف أنت الشافي لا شفاء واشف أنت الشافي لا شفاء واشف أنت الشافي لا شفاء إلا شفاءك شفاء لا يغادر سقما شفاء لا يغادر سقما اللهم اشفنا شفاء كاملا ناجلا اللهم اشفنا شفاء كاملا ناجلا إنك على كل شيء قدير إنك على كل شيء قدير إذا أراد شيئا يقول له كن فيكون اللهم اشفهم شفاء كاملا ناجلا اللهم اشفهم شفاء كاملا ناجلا اللهم أنت القوي ونحن الضعفاء اللهم أنت القوي ونحن الضعفاء نشكو إليك ضعف قوتنا وقلة حيلتنا نشكو إليك ضعف قوتنا وقلة حيلتنا يا قاضي الحاجات اقضي حاجاتنا وحاجات المسلمين اللهم اكفنا بحلالك عن حرامك واغننا بفضلك من سواك ربنا آتنا في الدنيا حسنة ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار اللهم أحسن عاقبتنا في الأمور كلها وأجرنا من خزي الدنيا ومن عذاب الآخرة وأجرنا من خزي الدنيا ومن عذاب الآخرة اللهم اغفر لنا ولآبائنا اللهم اغفر لنا ولأمهاتنا اللهم اغفر لنا ولأبوينا اللهم اغفر لنا ولإخواننا اللهم اغفر لنا ولأخواتنا اللهم اغفر لنا ولأزواجنا اللهم اغفر لنا ولبناتنا اللهم اغفر لنا ولأبنائنا اللهم اغفر لنا ولأساتذتنا اللهم اغفر لنا ولتلاميذنا اللهم اغفر لنا وللمؤمنين والمؤمنات اللهم اغفر لنا وللمؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات اللهم اغفر لهم وارحمهم اللهم اغفر لهم وارحمهم اللهم اعذهم من فتنة القبر ومن عذاب النار اللهم اجعل قبورهم روضة من رياض الجنة اللهم اجعل قبورهم روضة من رياض الجنة اللهم نور لهم قبورهم اللهم وسع لهم قبورهم اللهم وسع لهم قبورهم اللهم انشر رحمتك على قبورهم اللهم اغفر لنا ولهم يا رب العالمين يا ارحم الراحمين يا حنان يا منان يا بديع السماوات والارض يا الله يا رحمن يا رحيم يا كريم اللهم انصرنا ولا تنصر علينا اللهم انصرنا ولا تنصر علينا اللهم انصر الإسلام والمسلمين اللهم انصر الإسلام والمسلمين اللهم أيدهم بجنود الملائكة اللهم انصرهم نصرا مؤزرا اللهم انصرهم نصرا عزيزا وافتح لهم فتحا قريبا اللهم انجي إخوان المسجونين اللهم انجي إخوان المسجونين رب اغفر وارحم وأنت خير الراحمين ربنا تقبل منا ربنا تقبل منا صيامنا ربنا تقبل منا قرآننا ربنا تقبل منا قرآننا ربنا تقبل منا قيامنا ربنا تقبل منا صدقاتنا ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم وتب علينا إنك أنت التواب الرحيم وتب علينا إنك أنت التواب الرحيم صلى الله تعالى على خير خلقه محمد وعلى آله وأصحابه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين.